लाटी। काय? तू कावाली से बा? मीरा? हा। नवापूर तालुका गोगलपाडा। ओतरी म ठोकतली मार लाटी। तू कावाली से? हा रे। कावाली से? मांडवी रे। मांडवी वाली? हा। हा, हा, हा। आणि ई? ए? हा। ए काकडदा। कावाली? ए, तू केला गाव बा? हा। आई आमलीबारी हाय रा। हा? पहिले ना बोय ठारे ना रे, आमलीबारी हाय। किसन दादा। ओय। ई बी डोगोवालीच आहे। आणि? ए बी डोगोवालीच आहे। हे का? आणि ई बी डोगोवाली आहे। अख्ख्या डोगोवालीच आहे, पण एकूच गोगलपाडावाली आहे। पिंकी। गोगलपाडा, नवापूर तालुका। हा, नवापूर तालुका। हे का? हो। ना, ई तलावडीवाले सेंटे पुसते आले। ए की? हो। केला सीधे जाय आमलीबारी ने हाय की, हा का? हो, हो। हो। मन लागी बड़ी मन लागी। ओ शिलू। आणि स्वामी की, स्वामी की, प्रभु हाय। आणि मोसम मांडवी गावे हाय। बाया कोता भारी शोभे हे। गीता गोठारी जोडी। ओ गीता राणी। काय रे? आमा गाव काही पण भारी आहे। भारी रे तुम्हा गावे? हा। पेरंगे? आमू मांडवी वाला सेवा। ए, तुम्हा मांडवी मांडवी छान रे। हे का? आणि काय? ए, ए, कोकलावाली मार लाटी। ओय, काय रे? मार आयती लाटी। ओय। तुला मिलले चाललो होय आहे। अण्णा। सोडीन मजा हवा। आय नाही सोडू रे आम्ही। हा। अण्णा। चालेल। अने स्वामी की, स्वामी की डोबू हाय। अने मसुरे मांडवी गावे हाय। बाया कोता भारी शोभे हे। गीता गोठारी जोडी। अने स्वामी की, स्वामी की डोबू हाय। मसुरे मांडवी गावे हाय। बाया कोता भारी शोभे हे। गीता गोठारी जोडी। स्वामी की, स्वामी की डोबू हाय। मसुरे मांडवी गावे हाय। बाया कोता भारी शोभे हे। गीता गोठारी जोडी। Thank you.